अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। एही से मुझकल भाको मारिया से जिए पापा टाका पटकी करेला एही से मुझकल भाको मारिया। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। हटाए बलमुआ दूर तानी हट 5-10 दिन हमारा लगे जानी सटा। हटाए बलमुआ दूर तानी हट 5-10 दिन हमारा लगे जानी सटा। हरावा में रहबा तो मानी नहीं मनवा जल्दी से निकल बहरिया से जिए पटका पटकी करेला एही से मुझकल मुर्गा मारिया से जिए पटका पटकी करेला एही से मुझकल मुर्गा मारिया। केहू के न मिले तोहरा जोश मारत जवन न बुझे अपना मेहरी के दरद। आहिर माई केहू के न मिले तोहरा जोश मारत जवन न बुझे अपना मेहरी के दरद। कृष्ण जिया बिकी सट नहीं दे हो तोहरा के अपना पंजरिया से जिए पटका पटकी करेला एही से मुझकल भाको मारिया से जिए पटका पटकी करेला एही से मुझकल